नदिया जिले के नवद्वीप स्टेट जनरल अस्पताल में रात के वक्त सुरक्षा व्यवस्था एक बार फिर गंभीर सवाल खड़े हो चुके हैं। सुरक्षा व्यवस्था पर शनिवार देर रात अस्पताल में एक मरीज द्वारा ड्यूटी पर तैनात डॉक्टर राकेश मुखर्जी के साथ मारपीट की घटना सामने आई है। अस्पताल सूत्रों के मुताबिक जब डॉक्टर राकेश मरीज की जांच कर रहे थे तभी मरीज अचानक स्ट्रेचर से उठकर डॉक्टर पर टूट पड़ा और मारपीट करने लगा। इतना ही नहीं, आरोप है कि मरीज ने अपने परिजनों के साथ मिलकर अन्य स्टाफ के साथ भी धक्का मुक्की की। डॉक्टर राकेश मुखर्जी के अनुसार मरीज नशे की हालत में था और उसने बिना किसी उकसावे के हमला किया। घटना के बाद मरीज को उसके परिजन अस्पताल ले गए। मामले की सूचना मिलते ही नवद्वीप थाने की पुलिस मौके पर पहुंची। डॉक्टर ने घटना के लिखित शिकायत पुलिस और अस्पताल प्रशासन को दी है। इस घटना के बाद अस्पताल के डॉक्टर कर्मचारियों में गहरी चिंता और नाराजगी देखने को मिली। उन्होंने रात में सुरक्षा व्यवस्था मजबूत करने की मांग की। সন্ধ্যে 7:30টার দিকে একজন পেশেন্ট এসেছিল মদ্যপ অবস্থায়, তাকে আমি পরীক্ষা করতে যাই এবং পরীক্ষা করার সময় সে পেশেন্ট সেটার থেকে উঠে আমাকে মারধর করা শুরু করে এবং দিলে অ্যাসল্ট করে। এরপরে তারপরে সঙ্গে যে পেশেন্টের অ্যাটেন্ডেন্ট যারা ছিল তাদেরকেও বেশ কয়েকবার মারে। তারপর আমাকে বুকে লাথি মারে 5-6 বার মোটামুটি তো মারেই। তারপরে সঙ্গে দুটি দাদা যারা ছিলেন তাদেরকেও লাথি মারামারি হয়, তাদের সঙ্গে বচসা বাঁধে। তো তারপরে সেই পেশেন্টকে বাইরে নিয়ে যায়। আপনার নাম? আমার নাম ডক্টর ঋত্বিক শাহ, আমি নবদ্বীপ স্টেট জেনারেল হসপিটালের জেনারেল সার্জন। আচ্ছা, আপনি কি এ ব্যাপারে কোনো অভিযোগ করেছেন? আমি সুপারকে জানিয়েছি, আইসি স্যারও এসেছিলেন, ওনাকেও জানানো হয়েছে। এবার সে ব্যাপারে ওনারা দেখবেন, যথাযথ পদক্ষেপ গ্রহণ। আগামী দিনে কি আপনি লিখিত অভিযোগ করবেন? হ্যাঁ, সেটা আমি সুপারকে লিখিত কমপ্লেন জানাবো। তারপরে সুপারের যা যা স্টেপ নেওয়া দরকার তিনি সেটা